1, 2, 3, स्टार्ट। बाबू खड़ी हो गई। पापा भी। जा पिए बर ला, पिए बर। जा, जा बाबू लावे रे। बटकन बटकन दही चटाका, लउहा लाटा बनके काटा, टूहू टूहू पानी लावे, सावन में करेले पुट। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन बहुत ही बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। हमन भी बहुत बढ़िया हन। आज हरे हरेली तिहार अउ बाबू देखो आप मन ला मिट्ठू दिखाथे। अरे संगवारी हो, देखो हमर घर के सामने में कतना सारा बकरी, बकरा। कहाँ से आए हो अंकल जी? ए, तो सिंघोरी। सिंघोरी के। चल बाबू, पकड़ बकरी को। हाँ? रमन घर चल दिस। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन, हरेली तिहार मनाए बर हमर घर कतका झन मेहमान आहे तेन ला। आग बैठे हे सबो झन। देखा तो कुछ खाए मिलही कि नहीं मिलही। Hello guys. अति बर बाबू कतका ज्यादा खुश हो गए बंदर ला देख के। इतना मोला डर लागत हे, मन दांत में एकदम घिस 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 करत रहिथे। अरे कुछ नहीं करेंगे। बाद में बैठे हैं हम लोग। तो काला दिया मिला तो क्या पापा? ये जवान, ये छत्तीसगढ़। आज मैं खाना बना रही हूँ। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, आज हरे हरेली तिहार अउ हमर यहाँ ये सब चीज बने हे। ये हरे पोरी, जे कुल देवी में चढ़थे, अउ ये हरे रोट, छोटे छोटे बनाए हो, अउ ये हरे गुलगुल भजिया, अउ ये खीर, देख सकत हो। अउ इधर भी बने पूड़ी अलग से। अउ आज काबर की हरियाली अमावस्या हरे, त पितृदेव मन ला भी चढ़ाए पड़थे, भोग लगाए पड़थे, ओकर वजह से। अउ चावल सब्जी, खेकसी सब्जी बने, मैं दिखात हूँ आप मन ला। ये देखो, आलू और खेकसी। तो ये है हमारे भगवान जी। हरेली के दिन आप लोग भी दर्शन कर लीजिए। जय करो बेटा। सोना भी आई है जय करने, बैठ के, बैठ के करती है ना। यहाँ पर हमर छोटे से बेबी अपन पापा के साथ पूजा करे में मदद करत हे। एती पापा मुंह देथे माता रानी मन ला, हमर कुल देवी ला। तो संगवारी हो, फाइनली हमर मन के खाना पीना कंप्लीट हो चुके हे। अब ये प्रसाद खाथन नारियल के। त बने लगिस हरेली तिहार के दिन, मजा आइस हे। डोली चढ़बे नहीं? हाँ, बहुत खूब दीदी है। चढ़त रहिस ना शादी के पहली। हाँ, शादी के पहले तो इतना ऊंचा ऊंचा चढ़ा, इतना ऊंचा। अतका ऊंचा ऊंचा हम चढ़त रहिस मम्मी, हाँ। कम से कम मोर से ऊपर रहे। अब हम ज्यादा ऊपर नहीं चढ़त रहिन भैया, चढ़न, लेकिन एकदम ज्यादा ऊपर नहीं चढ़त रहिन। नहीं चढ़त रहे पापा? चढ़त रहे। बाबू, तू भी चढ़ेगी क्या? तो संगवारी हो, टाइम हो गए है अभी 5:30, 6 बजने वाला है लगभग। अउ देखो मौसम ला, कतका सुहाना लगत हे, एकदम बारिश होए लग गे। अउ यहाँ पर हमर चीफ मिनिस्टर साहिबा बैठे हवे। जय जोहार बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये देखो, बेहतरीन मौसम बेईमान हो गए लगत आज। भयानक कोहरा देख सकत हो आप मन। ये दादा बाबू आवाज। चला बाबू, धीरे धीरे आवे बेटा, चला। ये बस, ये पानी ऐसे में अंदर आ गया, सही घर के अंदर तक पानी आ गया। आराम से आ बेटा, हाँ। पकड़ो, पकड़ो। ये पकड़ लिया। बाबू पकड़ लिया रे, बाबू पकड़ लिया। अब तुम ऐसी करना। चलो, अपने हाथ दो ऐसे। ये। तू भी पप्पी दे दे। हाँ, फिर से, हैं? ये पकड़ लो। ये लो, पकड़ लो, पकड़ लो, अभी पकड़ लो। मत करना। 1, 2, 3। तो संगवारी हो, आज हरे हरेली तिहार, तेखर उपलक्ष्य में हमन कुछ गेम खेलबो सबो झन मिल के, पूरा परिवार। तो आप मन ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। अगर मोला इंस्टा में फॉलो नहीं करे हो तो कर लेहू, ब्लॉग विद रोशनी मोर आईडी हरे। दादी ऐसे हाथ रखेगी, मम्मी भी हाथ रखेगी और दादा पलक देंगे, मैं भी पलक दूंगी, पापा भी पलक देंगे। हाँ। ऐसे वाले। गेम स्टार्ट करें? चलो, पोसम्पा भाई, पोसम्पा, 1.25 रुपए के पोसम्पा। चल बाबू, जल्दी जल्दी खेल, जल्दी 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 जल्दी। जल्दी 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 जल्दी। Johnny, Johnny, yes papa, eating sugar, no papa, open your mouth, ha ha ha. Johnny, Johnny, yes papa. बाबू, आउट हो गए बाबू। पापा, एक्टिंग करके दिखाना। काकर एक्टिंग मम्मी बताही। एक कनी पापा, एक बार बस। ये दे बाबू हे, बाबू, बाबू के साथ करहूँ ना, एकदम मजा। संगवारी मन अब्बड़ पसंद करथे ना, आपके एक्टिंग ला देखना चाहत हे। वहाँ पर छुप ना सोफा के पीछे। अभी हमार पापा हा बहुत जबरदस्त एक्टिंग करने वाला हे। दिल थाम के बैठो आप मन हा, का का जुगाड़ करत हे। अब एमन एक्साइटेड हे एकदम देखे बर, का एक्टिंग करही, कैसे करही के। अब लइका हा पर्दा के पीछे में जाके छुप गे हे, डर्रावत हे ददा। ओ तो बाबू दादा आ रहे हैं, जल्दी आ। चलो स्टार्ट। बाबू, ए बाबू, अरे, हाँ? हाँ, कुछ ला, का बना खाए बर? कहाँ कुछ बनाए, कुछ बने रही तो बनाबो। आज हरेली तिहार हे, कुछ बनाए हो? वाह, ना, पिसान नहीं है, ना तेल नहीं है, तो कामा बना के बता ना। का बनाए रे दादी? कुछ नहीं बनाए बेटी, कहाँ पिसान उसान नहीं है, तो कामा बनाते? जा, जा, कुछ कहीं लाके जा। मैं हे लाए रे, खाए बर। जा, जा, पिए बर ला, पिए बर। जा, जा बाबू लावे रे। वो सिताए सिताए मिक्सचर हे, तेने देवत हो। दे, कुछ हो, दे, खाबो। वो सिताए सिताए मिक्सचर हवा, मैं लावत। ला, ला, जल्दी ला। आ रे बाबू, तू ही खाई। आजा। बाबू, जा ना। आ बैठ, आ बैठ, बैठ। मिक्सचर हवा। बाबू और दादा खाएंगे, ठीक है? बस, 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 हो गया, हो गया। बैठ जा। अब एक दिन त्योहार बात नहीं पीते तो का होतिस? हाँ, वो गिलास लव लावे ना, थोरका। नहीं भाई, तो हो गया, बहुत। हाँ, थोरका ला ना, थोरका। अब बहुत पिया। अरे, थोरका ला ना, थोरका। अरे भाई, ये ना राजा देखी तो का कही? अरे, कुछ नहीं कहा, थोरका ला। दादी, दादा, क्या कर रहे हो? थोड़ा सा मारूंगा। जा गिलास ला दे। ए, लइका भारी नमूना हे। थोड़ा सा मारूंगा कि ना। अटकन बटकन दही चटाका, लउहा लाटा बनके काटा, टूहू टूहू पानी लावे, सावन में करेले फूट, पक्का पक्का बेल खाए, बेल के डारा टूट गे, भरे कटोरा फूट गे। चल, चल, और चल, और ऐसे रखना सीधा। सीधा रख। तू हारी नहीं है दादा, हार गया ना अभी। मैं हार गया, तू जीत गई। तू जीती है अभी ऐसे। नहीं, तू ऐसे कर ना, तेरे में आ गया, तू भी ऐसे। अटकन बटकन दही चटाका, लउहा लाटा बनके काटा, टूहू टूहू पानी लावे, सावन में करेले फूटे, पक्का पक्का बेल खाए, बेल के डारा टूट गे, भरे कटोरा फूट गे। बाबू जीत गे। हाँ, ऐसे, ऐसे कर दे। दादा तेरा चट चट मारते। हम ले लेंगे। नहीं। चल, मैं तेरा करूँ, चल। चल। चल दे। मैं ना ऐसे करूँ। जेन हारथे, तेन ला इसने सजा मिलथे। ए, दे। मार गया, मार गया, मार गया। ऐसे करते, ऐसे हाँ, मसाला डालथे इसे। चल, चट मारथे। चल बाबू, इधर। मैं बाबू को मार दूँ। मसाला डाल। ये लड़की है, बहुत चालाक है। देख। यहाँ पर फुगड़ी कंपटीशन होवत हे संगवारी हो, देखथन कोन जीतथे। चलो, वन, टू, थ्री, स्टार्ट। बाबू खड़ी हो गई। पापा जीत गए। अरे, कुछ करते नहीं। मम्मी हार गए। दादी हार गई ना। दादी होना चाहिए। अच्छा, हाँ, बस नहीं, नहीं, करत भैया, पैर तो चलते नहीं। Cheater, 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 cheater. देख, मैं पहले ना ऐसे मिर्चा डालहूँ, ओकर बाद मारहूँ, तोला बचाना रही। बचा ले, बचा ले, ओकर बाद सेम तैं मोर में करबे, देखथन कोन जीतथे। ठीक है? हाँ, ये पहली रोवत। लेना जल्दी कर। रुकना तो। आ गया। आ गया, आ गया। अरे कहाँ मारे, कहाँ? अब ते आ। चल। अरे, नहीं पड़ी। पड़ी से। कहाँ पड़े? चीटर लगते। हम हार के भी नहीं खेला। बहुत ज्यादा मजा आइस हे हमन ला गेम खेल के। पूरा पसीना पसीना हो गया, देखो यहाँ। अगर आप मन ला अइसने गेम देखना होही तो कमेंट में बताहू। अरे झंझट करत लइका हा। और मोर वाला थूरी कैसे लगिस तेला कमेंट में बताओ। पूरा पूरा चीटिंग करिस मम्मी हा, जीत गयो कहात हे। अइसने कोन खेलथे बताओ? चीटिंग नहीं करे हाँ, लेकिन अब उम्र के हिसाब से बहुत अच्छा करे। हाँ। तोर उम्र के ही, हमर उम्र के ही। तो पापा कतका हे, मोर से ज्यादा एक्सपर्ट पापा हे, एकदम मस्त खेलिस हे। नहीं तो मोर से अच्छा कोई नहीं करे। मन के अभी तक फुगड़ी गेम चलते हे, देख सकत हो। बाबू ला बड़ पसंद हे फुगड़ी हा। बाहर, बाहर, बाहर। पति देव ह मोला एमेर बैठार के चल दिस, वीडियो बनाबो करके, अउ अपन मेकअप करे ल गे। अइसने होथे, लड़का मन ला तको मेकअप के चस्का चढ़ गे। तो आज हरेली तिहार हे, हमन बिकट मजा करे हन, आप मन तो वीडियो में देखेच हो, है ना। अउ एकर साथ साथ आप मन ला एक जरूरी जानकारी देना रहिस हे, हमन सबो ब्लॉगर मिल के जावत हन भोरमदेव 1 तारीख के सोमवार के, है ना। तो अगर आप मन भी आना चाहत हो तो आ सकत हो, मंदिर दर्शन करबो, मुलाकात भी कर लेबो। और एमा स्पेशल मैं इनविटेशन देत हूँ, जिन मन ब्लॉगिंग के क्षेत्र में काम करना चाहत हे या फिर जिन मन ब्लॉग्स बनाते हैं, ओमन ला स्पेशल इनविटेशन है, आप सब झन आओ, मुलाकात करेंगे। बहुत सारा मतलब कमेंट्स वगैरह भी आते हैं कि हमें सपोर्ट करो, सपोर्ट करो, ऐसे करके। तो सब ला इंडिविजुअल मतलब एक एक करके तो बहुत मुश्किल है, तो सब झन वहाँ मुलाकात करेंगे। एक छोटे से मीटअप के रूप में वहाँ पर हमन एक प्रोग्राम करे के सोचत हन। खैर, वो बाहर के स्पेस हरे, है ना, पब्लिक प्लेस हरे, भोरमदेव ह बहुत ज़्यादा भीड़ रहिथे, तो ज़्यादा कुछ अरेंजमेंट मैनेजमेंट वहाँ पे नहीं हो सके। तो जैसे भी बनही, अपन सिर्फ मतलब एक मुलाकात करे के उद्देश्य से और दर्शन करे के उद्देश्य से जाएंगे, बाकी मैनेजमेंट तो वहाँ पर कुछ हो नहीं सके। और रोशनी भारी एक्साइटेड है, का होही सोमवार के, कैसे ही के। तो ये मीटअप में मुख्य रूप से जो ब्लॉगर आने वाला है, मैं कुछ कुछ आदमी मन के नाम बता देता हूँ। सबके तो एकदम बहुत सारा चैनल है, तो सबके नाम लेना मुश्किल है, लेकिन अभी मैं कुछ आदमी मन के नाम बता देता हूँ। जैसे कि ये जो मीटअप है, वहाँ आने वाला है अखिलेश भारती ब्लॉग्स, है ना, तनु वर्मा ब्लॉग्स, सीजी के पारस, वैशाली सीजी ब्लॉग्स हे, वासु मन भी आत हैं, और सीजी ब्लॉग्स, जागृति बहन। जागृति मन भी आही, मतलब दीपक पटेल भी आ, डीके 808 चैनल से। और एकर साथ में बहुत सारा वैसे नाम है, जिन ला मैं हा एक एक करके, एक एक करके लहूँ तो कम से कम 12-15 मिनट के वीडियो सीजी ब्लॉगर राधा, सीजी ब्लॉगर ममता, रीना देवांगन। जितना मतलब हमर यहाँ मीटअप में आ रहिस, ओमन सबके सब आही। और अगर कोई ला कुछ मतलब अगर कुछ प्रॉब्लम आ गई तो नहीं आ पाइस, वो बात अलग है, बाकी सबके सब आही, ऐसे उम्मीद है। सबके नाम मैं नहीं ले पाता हूँ, बारंबार बोलत हूँ। और बाकी सब ला इनविटेशन है, जो जो भी आना चाहत हो सबके सब आ सकत हो। सीजी टूरिस्ट भी आही। हम सबो ब्लॉगर मिल के मीटिंग वगैरह भी कर चुके हैं ना, वो फाइनल हो चुके हैं कि सोमवार के 1 तारीख के हमन जाबो। तो शायद से ये सबसे पहला वीडियो हमरे मन के जात हे, ओकर बाद बाकी ब्लॉगर मन के भी आही। कंटिन्यू एक एक करके आते रही सबके ब्लॉगर मन के वीडियो आही। तो आप मन जितना झन भी देखत हो, अगर आप मन आना चाहत हो तो आ सकत हो, ठीक है? जितना झन भी मतलब जमत हे, वो सब के सब आ सकत हो। सोमवार 1 तारीख, 1 अगस्त। सावन सोमवारी पड़ही, बहुत अच्छा दिन है। और भोलेनाथ के कृपा होही, आप मन अगर ब्लॉग चैनल बनात हो या बनाना चाहत हो तो भोलेनाथ के कृपा हो तो बहुत अच्छा चलही आप मन के चैनल, ऐसे मोला पूरा विश्वास है। चलो फिर आज की वीडियो ला करथन यही पास एंड, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय।